ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। 15 ले 18 साल के लइका मन ल 3 जनवरी ले कोविड टीका लगाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह करिन घोषणा। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म लोगन मन ले अपील करिन कि कोविड अउ ओमिक्रॉन के खिलाफ लड़ई म कोनो प्रकार के कोताही झन बरतंय। अउ केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह किहीन हे कि कृषि सुधार कानून ल एक घांव फेर लाए के सरकार के कोनो प्रकार के विचार नइ हे। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 15 ले 18 साल के लइका मन ल कोविड टीका लगाए बर अवइया महीना के 3 तारीख ले शुरू करे के घोषणा करे हे। काली रतिहा राष्ट्र के नाव संबोधन म ओमन किहीन कि एखर ले कोविड के खिलाफ देश के संघर्ष ह मजबूत होही। प्रधानमंत्री ह किहीन कि स्वास्थ्य कर्मी अउ अग्रिम पंक्ति के कोरोना योद्धा मन ह महामारी ले संघर्ष म अपन बड़का भूमिका निभाए हे, जेला देखत सरकार ह 10 जनवरी ले ओमन ल एहतियात डोज लगाए के शुरुआत करही। प्रधानमंत्री ह किहीन कि देश ह बहुत पहिलीच वैक्सीन बनाए म अपन काम शुरू कर दे रिहीस। ओमन किहीन कि करीबन 90 प्रतिशत पात्र आबादी मन ल पहली डोज अउ 61 प्रतिशत ले जादा लोगन मन ल दुनों डोज लगाए जा चुके हे। ओमन किहीन कि विश्व के पहली डीएनए टीका नेजल वैक्सीन जल्दीच भारत म मिलही। प्रधानमंत्री ह अफवाह, डर अउ भरम फैलइया मन ले सतर्क रहे बर घलो केहे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह लोगन मन ले अपील करे हवंय कि ओमन कोविड अउ ओमिक्रॉन के खिलाफ लड़ई म कोनो प्रकार के कोताही झन बरतें। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म प्रधानमंत्री ह किहीन कि वैज्ञानिक मन ह कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन के बने ढंग ले अउ जानबा लेवत हे। नवा वेरिएंट ले संघर्ष म देश के लोगन मन के जागरूकता अउ खुदे के अनुशासन आगू आही। प्रधानमंत्री ह किहीन कि हरेक मनखे के प्रयास के सेती ए महामारी ऊपर काबू पाए म सफलता मिलत हे। प्रधानमंत्री ह घोषणा करिन कि ओमन परीक्षा पे चर्चा के आयोजन करही अउ ए कार्यक्रम बर पंजीकरण 28 दिसंबर ले शुरू होही। स्वच्छ भारत के बारे म प्रधानमंत्री श्री मोदी ह किहीन कि साफ सफाई के ए संकल्प अनुशासन अउ समर्पण ले ही पूरा होही। प्रधानमंत्री ह किहीन कि ओमन ल साफ वाटर नाव के एक ठिन स्टार्टअप के बारे म घलो पता चले हे, जेला कोनो-कोनो युवा मन शुरू करे हे। ए स्टार्टअप ल पुरस्कार घलो मिले हे। भारत बायोटेक के कोविड टीका कोवैक्सीन ल 12 ले 18 साल के लइका मन म आपात प्रयोग के मंजूरी मिल गे हे। भारत बायोटेक ह किहीन हे कि कोवैक्सीन ल अइसन ढंग ले तैयार करे गे हे कि एला वयस्क अउ लइका मन म समान डोज लगाए जा सकथे। भारत बायोटेक ह किहीन हे कि कोवैक्सीन मूल कोरोना वेरिएंट अउ बाद के वेरिएंट बर वयस्क मन म प्रभावी साबित होही। केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह किहीन हे कि कृषि सुधार कानून ल एक घांव फेर लाए के सरकार के कोनो प्रकार के प्रस्ताव या विचार नइ हे। श्री तोमर ह किहीन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किसान मन के मान ल राखे बर कृषि सुधार कानून ल वापिस लेके फैसला ले हे। ओमन किहीन कि केंद्र सरकार ह पाछू 7.5 बछर म किसान मन के कल्याण अउ कृषि क्षेत्र म सुधार बर कतकोन कदम उठाए हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज धमतरी जिला म राखे गे परख कबीर सत्संग मेला अउ युवोदय कार्यक्रम म शामिल होइन। मुख्यमंत्री ह ए मौका म सत्संग भवन, सह ध्यान कक्ष अउ मनन वाटिका के भूमि पूजन करिन। एखर अलावा सदगुरु अभिलाष साहेब वाचनालय के लोकार्पण घलो करिन। मुख्यमंत्री ह मेला क्षेत्र के सौंदर्यीकरण अउ कबीर आश्रम के विकास बर 20 लाख रुपया अउ सतनामी समाज के जैतखाम के सौंदर्यीकरण बर 10 लाख रुपया देके घलो घोषणा करे हे। केंद्र सरकार ह सुशासन दिवस म गुड गवर्नेंस इंडेक्स जारी करे हे, जेमा ग्रुप बी के राज्य मन म सामाजिक कल्याण अउ विकास म छत्तीसगढ़ ल पहली जगह मिले हे। ए इंडेक्स राज्य मन ल सुशासन के कसौटी म कसे बर जारी करे गे हे। जानबा के मुताबिक, प्रदेश म पाछू 3 साल म आने-आने योजना के माध्यम ले जम्मो क्षेत्र मन म बढ़िया काम करे गे हे। ए विकास काम मन ल राष्ट्रीय स्तर म घलो प्रशंसा मिले हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। कोरोना वायरस के नवा वेरिएंट ओमिक्रॉन के देश म बाढ़त मामला के चलत छत्तीसगढ़ म घलो दिशा निर्देश जारी करे गे हे। ए बारे म प्रदेश के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन के बइठका लीन। बइठका म अधिकारी मन ह बताइन कि केंद्र सरकार डहार ले जारी निर्देश के पालन करे जात हे। विदेश ले अवइया मनखे मन के स्क्रीनिंग करके ओमन ल क्वारंटाइन करे जात हे अउ संगे संग क्वारंटाइन के 8 दिन पूरा होए के बाद उंखर आरटीपीसीआर जांच करे जात हे। एखर अलावा नवा रायपुर के इंद्रावती भवन म कोविड वार रूम बनाए गे हे। बइठका म स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि अवइया बेरा म आईसीयू, ऑक्सीजन अउ वेंटिलेटर जइसन बड़का सुविधा उपर विशेष ध्यान रखना हे। स्वास्थ्य मंत्री ह किहीन कि मास्क के प्रयोग ल बढ़ावा दे जाए, लोगन मन ह भीड़भाड़ वाले जगह म जाए ले बांचे अउ संगे संग कोविड ले बचाव बर जारी दिशा निर्देश के पालन करें। एती राजनांदगांव म कोरोना संक्रमण के संभावित तीसर लहर ल देखत स्वास्थ्य विभाग ह जिला के सीमा म बिना जांच के अवई जवई उपर रोक लगा दे हे। जानबा के मुताबिक, राज्य के सीमा बाग नदी अउ पाटेकोहरा जांच चौकी म ओमिक्रॉन ल लेके अलर्ट जारी करे गे हे। एती राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान के तहत अब तक देश म 1 अरब 41 करोड़ 37 लाख ले जादा कोविड रोधी टीका लगाए जा चुके हे। एती प्रदेश म अब तक 3 करोड़ 5 लाख 11 हजार ले जादा कोरोना टीका लगाए जा चुके हे, जेमा 1 करोड़ 87 लाख 40 हजार ले जादा लोगन मन ल पहली डोज अउ 1 करोड़ 17 लाख 70 हजार ले जादा लोगन मन ल दुनों डोज लगाए जा चुके हे। उहें, प्रदेश म काली कोरोना संक्रमण के 37 झिन नवा मामला आगू आए हे। एला मिलाके प्रदेश म अब तक 10,07,500 ले जादा कोरोना संक्रमित मरीज मन के पहिचान हो चुके हे। सरगुजा पुलिस ह अंतर्राज्यीय साइबर ठग गिरोह के चार सदस्य मन ल बिहार के नवादा जिला ले गिरफ्तार करे हे। इंखर तीर ले 5,13,000 रुपया नगद, 11 ठिन मोबाइल अउ दू ठिन लैपटॉप के संगे संग इलेक्ट्रॉनिक्स डिवाइस अउ एटीएम जब्त करे गे हे। बताया जात हे कि आरोपी मन ह छत्तीसगढ़ के संगे संग देश के आने-आने राज्य म 200 ले जादा लोगन मन ल ऑनलाइन ठगी करे हे। प्रदेश के उत्तरी भाग म 28 दिसंबर के कोनो-कोनो जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के संभावना बताए गे हे। संगे संग मध्य अउ पश्चिमी भाग के एक दू जगह म हल्का वर्षा हो सकथे। मौसम विभाग के मुताबिक प्रदेश म नमी वाले गर्म हवा आवत हे, जेखर सेती न्यूनतम अउ अधिकतम तापमान म बदलाव होए के संभावना नइ हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राष्ट्रीय अनुसूचित जाति आयोग के सदस्य सुभाष रामनाथ पारधी ह अउ अधिकारी मन 28 दिसंबर के दुरूग जिला के दउरा म रइही। दुरूग जिला म आने-आने थाना म पदस्थ 44 झिन प्रधान आरक्षक मन ल सहायक उप निरीक्षक के पद म पदोन्नत करे गे हे। नेपाल म होए एशियन सॉफ्ट बेसबॉल प्रतियोगिता म राजनांदगांव के पल्लवी अउ लुकेश्वरी ल स्वर्ण पदक मिले हे। ए दुनों झिन छत्तीसगढ़ कोति ले टीम म हिस्सा ले रिहिन। मुंगेली म होए शतरंज प्रतियोगिता म 15 जिला के 100 झिन खिलाड़ी मन भाग लीन। चुने गे खिलाड़ी मन राष्ट्रीय स्पर्धा म प्रदेश के अगुवई करहीं। बेमेतरा जिला के नवागढ़ थाना के खपरी गांव के तीर ट्रक के ठोकर ले फटफटी म बइठे दू झिन मनखे के मउकच म परान छूट गे। अउ बिलासपुर के सिरगिट्टी थाना क्षेत्र म काली एक ठिन गाड़ी के चपेट म आए ले तीन झिन लोगन के मउत होगे। उहें, एक झिन मनखे गंभीर रूप ले घायल होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। 15 ले 18 साल के लइका मन ल 3 जनवरी ले कोविड टीका लगाए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह करिन घोषणा। प्रधानमंत्री ह मन की बात कार्यक्रम म लोगन मन ले अपील करिन कि कोविड अउ ओमिक्रॉन के खिलाफ लड़ई म कोनो प्रकार के कोताही झन बरतय। अउ केंद्रीय कृषि अउ किसान कल्याण मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह किहिन हे कि कृषि सुधार कानून ल एक घांव फेर लाए के सरकार के कोनो प्रकार के विचार नइ हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।